प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हिरनी हा लइका ल चाटत रहय गा, माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ का ममता अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? लोग लइका बर कतक मया रथे माता मन। मारे ल घलोक धरही नहीं, त अइसे उठाथे दाई मन हाथ ला। तोर ददा करा नी जात दो कहा कहे। अइसे जरूर उठाही, मैं डर्रांव पहिली गा, ये ददा भक ले दे दिही कही। लेकिन अइसे जरूर करही, अउ कर जाथे त अइसे कर देथे। हाँ, माता मन के अब्बड़ ममता हे, जोर से उठाही जरूर हाथ ला। तोर ददा ल परेशान नी करत, दिन भर बोजत रथस, कहीं कइसे उठाही, अउ जवान मन से भक ले दिही त बाँचही गा। लेकिन नहीं, वो मुड़ी कर जाथे तहन अइसे कर देथे। अउ छोकरा मन के हा, वो उठ गे नहीं त हाड़ा टूटे, गोड़ा टूटे, देखे जे, वो बरस ही चो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के अब्बड़ ममता हे। ये लइका ल देखिस, तब ले विभांडक मुनि धर लिस, तब एकर नाम का रखंव? त हिरन के गर्भ से जनम ले हे, अउ मुड़ी में देखिस नहीं त एक ठन सींग निकलत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सींग निकलत हे तब कहे लग गे, अरे, हे नी, हिरनी के गर्भ से जनम ले हे, अउ ओकर सिर में सींग निकलत हे, त लइका के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही। ये पुत्र के नाम श्रृंगी ऋषि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभांडक मुनि के ओकर बेटा के नाम होगे श्रृंगी, अउ हिरन के गर्भ से जनम ले हे ओहा। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, आठे पाठे लइका बाढ़त हे, काकर दूध पी के? वो हिरनी के दूध पी के, माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हिरन के दूध पियत हे, अब बाढ़े लग गे। हाँ, 7 बरस के होइस तब कहे लग गे विभांडक मुनि, कथे, ए मोर पुत्र ल कोन, काकर कर दीक्षा दे बर भेजंव, कोन गुरु एकर बनही, कहिके सोचे लग गे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। तो शिव जी के दरबार लेगे लग गे लइका ला। कोन ला? श्रृंगी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। शिव जी समाधि में लीन हे, अम्मा मंत्र जाप करत हे भोलेनाथ महाराज। उहें पहुंच गे विभांडक मुनि, हर हर महादेव। कथे, आव, आव, आव विभांडक, कइसे आव? कथे, महाराज, ये मोर पुत्र हे, अब ये पुत्र ला शिक्षा दीक्षा दे देतेव। कहे लगे, भई अच्छा बात हे, हे नी? हाँ, शिव जी के कैलाश में लइका ल छोड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में शिव जी निपुण करत हे। श्रृंगी ऋषि उहें पढ़े लग गे। कहाँ? कैलाश पर्वत में भगवान भोलेनाथ करा। हव, कैलाश में जाबे त उहाँ ऑक्सीजन कम हे। अभी हम केदारनाथ गे रहेन सावन में, तब जानत हन। ता वो लटपट बाँच के आ गेन, तब इहाँ आए हन, नहीं त कहाँ का आतेन। हमर ऋषिकेश आए हन अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन के आज ले न पता होगे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, कैलाश, केदारनाथ जा, उही कैलाश हे, केदारनाथ, बद्रीनाथ, हे नी? ऑक्सीजन कम हे उहाँ। हव, हमर मन सन सेठ मन गे रहा गा दू तीन झन। अउ उहाँ जइसे गेन, 7 बजे रात के पहुँचेन, हव, केदारनाथ। वो तो दिन भर के रेंगई म अल्लर हो गे रहन, डोंगरी चघई में। पाँव परेन अउ सुतबो कहत रहन, उहाँ ऑक्सीजन कम हे ददा। एक झन कपूर ल सूंघे, मैं कहांव, ये रात भर में निपट जाही त हमर तमाशा हो जाही। ऑक्सीजन कम हे उहाँ, संसा मसा नी जा सके उहाँ। हव, ऑक्सीजन कम हे, बीमरहा सीमरहा झन नी जाय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शंकर जी महाराज कहे लगे, ले छोड़ दे एला। श्रृंगी ऋषि उहें, हव, पढ़त हे, विभांडक मुनि अपन आश्रम आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे शिव जी। शिव जी के सब ज्ञान हे दुनिया के, जतका भी हे, वो सब शंकर जी के मंत्र तंत्र हे। क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रृंगी ऋषि उहाँ अउ विद्यालय में अउ लड़का रहय, उंकर मन सन सब पढ़त हे। ए पार्वती मैया एक दिन कहे लगे भोलेनाथ, हे रात दिन ये कैलाश में डोंगरी ल देख देख के हम हलाकान हो गेन दाई। एती देखबे ते बघवा, एती देखबे ते बइला, कहिने, अउ रेंगबे बुलबे ते सांप डेड़ू, कराट आथे, पिरपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, ये सांपेच ल देख देख के जीवन बीत जाही वो। तब कइसे? अरे एको जगह बने जगह घुमाए लेगथे। शिव जी कथे, ले चल भई, आज जाबोन किहिन दोनों झन। शिव जी अउ पार्वती बइठ गे नादिया बइला म, अउ भ्रमण करे बर निकले थे। चलो, देखव, माता मन घलो असकटा जथो, तब कहाँ चो चलो कहि कथो नी। जान न रात दिन घर में खुसरे रथा, तोर कमई धमई एको जगह ले घुमाते कोनो, हे नी, घुचापाली जात हे भलवा देखे बर। हे नी? अच्छा नहीं, थम्स अप पीथे कथे के। कइसे? कोनो खल्लारी जात हे, कोनो डोंगरगढ़ जात हे, कोनो जतमई जात हे। कइसे? अब अपन अपन इच्छा हे, जहाँ जहाँ। अभी नवा साल में कम घूमिन हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नावा नेवरनिन आथे तिकर मन के ठेका हे, वो 15 दिन गुपचुप खवाही, तब तोला रांध पसा खवाही वो। नावा नेवरनिन मन के इच्छा हे, पूरा करबे तब बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, चल न तोर रात दिन आँखीच मुंदई हे महाराज, एको जगत भ्रमण करवाते हो। शिव जी कथे, ले चल रे भाई, बइठ गे कहाँ, नादिया बइला में, अउ दोनों झन चले लगे शिव जी अउ पार्वती। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। आकाश मार्ग में शिव जी अउ पार्वती चले जात हे। भ्रमण करत करत सुंदर जगह, हाँ, देखे तिही कर रुक जाए। शिव जी अउ पार्वती पति पत्नी, शिव जी तपस्या ल जागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रम जाए, यही कर बइठ जाए शिव जी अउ पार्वती। फेर बइठे, फेर नादिया बइला म भ्रमण करत करत उही विभारक वन में पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। हाँ, चिरई मन बइठे हे, हाँ, फूल फूले रहय, जंगल मन में फूल फूलथे नी, अइसे महकथे, वो सेंट फेल। त गा, अइसे अइसे फूल फूलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठे हे, चिरई मन कलोर करत हे। हाँ, पार्वती के मन आनंद हो गे, ई कतक सुंदर हे महाराज ये जंगल। शिव जी घलोक मन भागे, उही कर बइठ गे। नंदी ल कथे, जा रे, डारा पाना खाबे जा। अउ शिव जी अउ पार्वती पति पत्नी दोनों रम गे ददा उहेंचे। हाँ, मनोरम स्थान हे नी। शिव जी अउ पार्वती दोनों विहार करे लग गे उही जंगल में। हाँ, शिव जी कथे, देख पार्वती, ते प्रकृति के रूप हस अउ मिही आदि पुरुष हंव। हाँ, तो शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करे लग गे। शिव जी कहि दिस, देखव, ये जंगल में मैं भर पुरुष हंव, अउ जतका जीव हे सब नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अनजान में कोई पुरुष घलोक इहां प्रवेश करही ना, ये विभारक वन में, त वहू नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल मिही आदि पुरुष हंव दुनिया में, अउ मोर सिवाय अउ कोनो पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभारक वन में, हाँ, ते प्रकृति के रूप हस, हे नी? अउ जतका भी जीव हे ते सब नारी बनही। कोई जीव, हाँ, पुरुष प्रवेश भी करत हे, त वहू नारी बन जाही। ये दे, शिव जी के बानी, अउ शिव जी अउ पार्वती दोनों प्रेम व्यवहार करत हे, विहार करे लग गे उही जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में शिव जी के शक्ति हे, पानी में शिव जी के शक्ति। हाँ, शिव जी अउ पार्वती विहार करत रहय, उही समय में अयोध्या के राजा पहुंचे लग गे ददा वो जंगल। अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा, अरे दशरथ आगे भैया। ये बात हे, दशरथ महाराज शिकार करे बर उही जंगल में आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरे, किरीट मुकुट, सीखे पढ़े घोड़ा, अउ घोड़ा में बइठे हे, चले जात हे गा। त राजा मन काला शिकार करे? भठेला चिटरा ला, कस्तूरी मिर्ग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नहीं रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कस्तूरी मिर्ग हे, हिरन के पेट में कस्तूरी रथे, कोई कोई हिरन के। अब वो कस्तूरी अतका महकथे, त वो सुगंध ल सूंघ के हिरन मन एती तेती दौड़थे, वो नी जाने मोरे पेट में हावे कस्तूरी कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। हाँ, जे गौ माता पेट के फिजत ले रोज पानी पियत हे, वो डबरा म बरक पानी नी पिये हो, वो बिल्कुल पेट के फिजत ले पानी में खुसरही, तब पानी पीही नी, समझ जाओ ओकरे पेट में गोलोचन। प्रेम से बोल गौ माता की जय। हाँ, त गा, अउ गौ माता सबले बड़े देवी हमर हिंदू धर्म के। तीन ठन देवता अइसे हे, जेमे सबो देवी देवता के पूजा हो जाथे। यही नहीं, अभी और सुनिए। पहला तुलसी महारानी अउ सालिक भगवान। कइसे? सुत उठ के ओकर हाथ जोड़ ले, सबो देवता ल प्रणाम स्वीकार हे। काय? रस्ता हे कथे? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो बक्सा म बइठे हे का? हाँ, ले, ले ध्यान दे। अब आही ते घुचा लिही ओला। अब ज्यादा होही, धकिया दिही। अब तुमन बइठ गे हो, एती ल देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे अब, अपन अपन हिसाब से बइठत हे सब नहीं गा। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन ठन देवता, अइसे देवता हमर हिंदू धर्म में, त सबो देवी देवता के पूजा हो जाथे। पहिली तुलसी महारानी अउ सालिक भगवान। हर घर में तुलसी चांवरा हे नी? कइसे? अब जेकर घर में तुलसी चांवरा नइ हे नहीं, त जान डार वो मसान गड्ढा हे, वो घर नइ होय, मैं बता देत हंव। वेद पुराण कहत भाई, मैं नइ कहत हंव। अब आजकल पढ़े लिखे मन गलती करथे। कइसे? घर जरूर बना लिही, लेकिन तुलसी के बिरवा एक ठन गमला में नइ लगा सके, वहाँ मनी प्लांट ला लगाथे। पइसा ही तोर ददा ही। इहाँ सौंहत लक्ष्मी, तेकर तो ते पूजा नी करास, वो बंगला पान असन ला लगाबे, तेमे पइसा ही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसी महारानी अउ सालिक भगवान, एकर आराधना कर दव, सब देवी देवता ल पूजा प्राप्त हो जाथे। दूसरा, गौ माता, गौ माता के शरीर में हर देवी देवता के निवास हे, अउ गौ माता के दर्शन होगे, त सबो देवी देवता के दर्शन। तीसरा, शंकर जी, शिवालय में जाके शिव जी के आराधना करत हस, सब देवता के पूजा सफल हो जाथे। ए दे। ये बड़ी अच्छी बात कही आप। कइसे? अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चर्चा राजा आथे। वो हमर करवार साफ कर रिसो। अरे देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, अरे मन तो दिया बारत हे कहे। मस्त जोक मारा रे। इतना दिया बरथे सम्मार के, हाँ, शंकर जी चर्चा राजा आथे। अउ जे दिन सम्मार रथे नी, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, जामली में। त कइसे? शंकर जी के मंदिर में जाना हे, बफर सिस्टम हे कहे। ओते पिसान के दिया बार के निकले, ते कुकुर झपटिस हो। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकथे, कम पूजा हे वो माता मन के। कइसे? वह पशुपतिनाथ उपासना। के सम्मार होगे बहिनी कथे, चार सम्मार होगे हे या, एक सम्मार अउ बाँचे हे, अउ पशु सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, अउ शंकरे जी के नाम पशुपतिनाथ हे, त पशुपति के नाम से पूजा काबर करत हव माता मन? पशु असन हे तेहा, कइसे होही? सुधर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे बरोबर बन जाए, झन पिए कर वो, संझा संझा झन जाए कर वो दहा। है नी, हमर नाने हमला समझाबे रे। कइसे? ये पति पत्नी बना हे नी, जोड़ी जांवर, हल्ला मत करना भइया, चुपे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पति पत्नी जोड़ी जांवर बनात हे, ते बिरले आदमी ल बने जोड़ी मिले हे, तहन अनफिटेच। हम दुनिया घूमत हन, जानत हन। काकरो घर, घर वाला बने पुजारी हे, घर वाला ददा मन बने पूजा करत हे, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो वो, कथे ते मरत रह, हमन धान पान बोइल जाबो त कइसे? काकरो घर पत्नी बने उपास धास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन वो पूजा करही, ती दिन पी कही अजरहा। त गा, ये जोड़ी जांवर बने, कोनो बिरले बिरले बने मिले हे। आज उपास धास रबो वो, कबे तब बने रही। त गा, एक झन नावा नेवा निनार हे गा, अउ करवा चौथ उपास रही गे वो। करवा चौथ, नावा बइला के टिंगे टिंग वाला बात तो हे, अउ का। नावा नावा आथे नहीं, तिकर गोठ बात ह बदल जथे। नावा नावा आही ते बहू बेटी मन कइसे गोठियाही अपन पति सन, ये जी, अइसे कथे। हमर गांव डहर अभी ती का कथे तेला हमन का जानत। वो हमर गांव डहर सुने हन। नावा नेवा निनही ते उसने कथे, ये जी, अउ कहीं करत रही वो टूरा ते दौड़त आ जाही। काय जी कही, काबर? वो तो जी पर गे। है नी, ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहां दूसरा गोठ एको झन लोग लइका आगे नी, हाँ, तहन गोठ बदल जथे। हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, दूसरा गोठ। लइका मन बाढ़ गे, तहन ये वो, काय वो, ये तीसरा नंबर के गोठ। पहला कइसे कही, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ चौथा खतरा हे, ये डोकरा कथे, काय डोकरी? तोर मुंह नी देखा, तोला देखा नी भाई, याद। अब एती गाना गात हन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, सात जनम ह का सफल होही? कइसे? त पति अउ पत्नी में सुमति रहाय रे भाई, सुमति राखव। कइसे? त नावा नेवा निनाय रहाय वो बहू ह, अउ नावा नेवा निनाय हे त करवा चौथ उपास रही गे गा। अई मोर घर वाली मोर सेती उपास हे कहिके, वह छन्नी मन्नी साड़ी माड़ी सब नान दिस। दिया बत्ती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उपास हे कहिके करवा चौथ के पूजा करिस तहन ओला स्कूटी दे दिस गा गिफ्ट में। ए हे। नवा नवा बात हे, स्कूटी दे दिस, खुश हो गे। पहली साल उपास रहेन त स्कूटी दे दिस दई खात, दूसरा साल फेर उपास रहिस, अउ दूसरा साल फेर उपास रहिस नी। हाँ, ओकर घर वाला कथे, पर साल तू स्कूटी दे रहे हो, अब ये साल बैलेंस मोर बिगड़ गे हे, अब का मांगबे तेल मांग ले भाई, मैं हा बैलेंस बनही तहन दे दूहूं तोला। नी देंव कहिके नी कहत हों, लेकिन तोर का इच्छा हे तेल बता। वो उपास रहत हे, दिया बत्ती करिस, छन्नी मन्नी में से करिस, अउ कहे लग गे, पर साल मोला स्कूटी दे रहे, हव, न ये साल मोला कपड़ा नी चाहिए, न गहना गुठा नी चाहिए, न पैसा कौड़ी नी चाहिए, त का चाहिए? तोर मोबाइल के पासवर्ड चाहिए किहिस ओ। तोर मोबाइल के पासवर्ड हे तेल मोला बता। वो घर वाला फंसे रहाय, ले भाई ये दे दे, हरे खोल के देखिस, घर वाला के सबो चरित्र सामने आ गे, दोनों झन के तलाक हो गे। बात समझ आइस? कइसे? त पति अउ पत्नी म पर्दा मत राखव। ये जीवन ल बिगाड़त हे त आधा त मोबाइल ह बिगाड़त हे। कइसे? पति अउ पत्नी म प्रेम नइ हे, बाते नइ होय। हाँ, पुत्र परिवार सन प्रेम नइ होय। कन्हो डहर ले पहिली पति आ जाय, त माता मन मुंह ल ढांक के आ जाय। हाँ, ले ने गोड़ हाथ धो ले, चाय पी ले। हे नहीं, ले वो चाय बाय मत बना, पानी ल दे। कन्हो डहर ले आथे त ओकर मन शांत होगे का? ओकरे बर तो लाने हे का तोला? अउ आजकल वो कन्हो डहर ले आय, सुसवाहा बइठी, ओला पूछे नहीं। वो तो मोबाइल धर के वहां रसोई कुरिया म हावे बिचारी, हे नी, मैसेज करत हे अइसे। अउ चुरही तहन उच कर ले मैसेज कर देथे, "खाना खाओगे क्या जी?" कही। त तोल मैसेज करे बर लाने हे, ते लोटा म पानी दे बर लाने हे। कइसे? वो नी खवइया घलो खातिस, त ये मैसेज कर दे, "खाना खाओगे क्या जी?" घुसिया जथे, "ते खा, मैं नी खांव," कही। "मैं खा के सो रही हूँ," कथे, मर जाय, टेंशन होगे ना। घर वाला एती मुंह करे हे, घर वाली एती मुंह करे हे, वो अपन संगवारी कर फोन करत हे, अपन संगवारा कर फोन करत हे। अब बन गे, बन गे, नी बनी तहन दे दनादन दोय दोय भका भक। होगे ना जीवन में कलेश? तब देखव, कम से कम समय में उपयोग करो। मैं नी कहत गा मोबाइल मत देखव, हे नी, समय में करो। आजकल इही म बिगड़त हे, जवान लइका मन ला देखो, आधा रात ले गली में रेंगत रथे। कोन जनी वो प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हे कथे, ओला सूते के समय नहीं। त ये चीज मन ला कम से कम हमन कंट्रोल करन। बहू बेटी मन सज्ञान हो, जवान लइका आधा रात ले घूमत हे, जवान बेटी आधा रात ले फोन करत हे, काकर कर फोन करत हे, अतको तुमन ला ज्ञान होना चाहिए। माता पिता ला ध्यान नी देबो त ओकरे बेटी बिगड़त हे। अई भाग गे दई कथे, नी भागही, रद्दा ला ते देखाय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम माता पिता मन एला कंट्रोल कराव, हे नी? हाँ, नाक में चूना बांध के चल दिही, अपन के बिगड़थे तब पता लगथे गा, दूसरा के हांसे बर तो सबके दांत दिखथे, तोर बिगड़ही तब पता लगही नी। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम ये चीज ला आजकल ज्यादातर होगे हे रे भाई, अउ सरकारो के गलती, हमन वोटे दे बर जानथन। कइसे? हर चीज बर मिसल मांगथे सरकार। तो लइका पढ़ के ग्रेजुएट होगे त मिसल लाव, यहाँ ये होगा, वो होगा, नंबर कम हे, अइसे कम हे, चल गरीब आदमी चल दे देथन। हर चीज में अप टू डेट रही तब ले ओला नौकरी नी दे। गरीब आदमी के लइका हा सब चीज में निपुण हे, पढ़ाई लिखाई में, हे नी, शरीर में निपुण हे, तब ले ओला नौकरी नी मिले। कइसे? अभी हमन रोज जाथन, नगर सैनिक मन अइसे खड़े रथे ड्यूटी में, रात के आथन, देखथन त वो कहींच में नहीं हे, एक थपड़ा दिही नी, पट ले गिर जाही। अब वो नौकरी करत हे, वो पैजामा हा ओकर, हे नी, फुल पैंट हा ओकर कनिहा में नी रहय, अउ बोचकथे अइसे, अउ पुलिस वाला बने हे वो। कइसे? अउ इहाँ कतको हट्टा कट्टा लइका मन, हमर गरीब घर के किसान के लइका मन घूमत, तेला नौकरी नी मिले। ई तो राजनीति अउ का हे? केवल हमन मंद पियत हन, अउ बॉयलर खा के वोट देत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बेटी बिगड़ गे त आन जात बर कइसे ते ओकर बर लागू नी करस? कहीं चीज बर तो जात पात ल खोजथस ते। कइसे? कोई चीज होही ते ये अलग जात के, इसको ऐसे नहीं मिल सकता है। अभी पंच बर खड़े होबे त कते म आदिवासी, कते म सामान्य, कते म का, नानचन पद पंच बर। कइसे? सब चीज बर ते आरक्षित करे हस, त शादी बर काबर आरक्षित नी करस? हमर बेटी बहिनी बिगड़त हे, आन जात के लड़की, आन जात के लड़का, तेकर कइसे शादी करवाथस ते? एकर बर काबर आंदोलन नी कराव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन मंद अउ मांस में बिक गे हन, एकरे सेती पाकिस्तान ह घलोक सपना देख सकथे कि भारत के मन केवल मंदवा अउ दरुहा हे। बात समझत हव? गांव ल हमन नी संभाल सकन त देश ल संभाल सकबो? हमर घर ल हमन नी संभाल सकन अउ बेटी अउ बेटा ल नी संभाल सकत हन त देश ह संभल सकही? नी संभल सकय। एकरे सेती ओमन कमजोर आदमी मन घलोक हमर ऊपर दावा करथे कि हम राज कर सकते हैं। काबर? ये मन ल बॉयलर दे देन भैया, खतम कर बात। भगवान कसम मैं बतात हूँ, जतका छत्तीसगढ़ में बॉयलर चुरथे, ततका दूसरा प्रांत में नी चुरे। हम उड़ीसा घलोक चल देन अउ महाराष्ट्र घलोक चल देन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका धंधा देखबे नहीं त उही धंधा ल करबोन कथे, अउ कहीं काम नहीं हे गा। हाँ, खाली ऐसे चकाचक काटेंगे। कहाँ ल कहाँ जात हन हम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज बर आंदोलन करव, अच्छा चीज बर आवाज उठाव। वो सरकार ल मजबूर होना पड़ही। कते कोर्ट मैरिज करवाथे आन जात के लड़की अउ आन जात के लड़का, तेला हमन देखथेन। त हमी मन कमजोर हन भैया, हमन तो वोट दे डारे हन, ओकरे रद्दा म चलना हे, मंद पी के सुतना हे। बेटी भाग गे ते मंद पी के सुते हे दादा। मोला दुख हो गे हे गा कथे, तोला का दुख होय, मंद पियो मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हो गे रे भैया, देखव त कम से कम एमे सज्ञान बनव। कइसे? गठनहा कुसियार बनव जी, अब्बड़ चुहुकाथे थोड़कन हुसियार बनव जी। कइसे? त हमन ला चुहुके के काम करत हे ददा। हाँ, त देखव, बेटी बहिनी के सज्ञान बनाव, पढ़ाव लिखाव, ओकर बर अच्छा चीज बर आंदोलन करव, हे नी? हर चीज बर मिसल चाहिए। हाँ, पढ़े लिखे बर मिसल, घर कुरिया बनाए बर मिसल, हे नी? अउ कोई सरकारी काम करना हे तेकर बर मिसल, अउ बेटी बहिनी बिगड़ गे तेकर बर कोई मिसल नहीं हे। हाँ, अउ वेद पुराण बतात हे, आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी होही, अउ लइका आही, ते कते जात के हे कथे। वो पितर वितर नी मिले, मैं बता देत हंव। वो पानी दिही नी त ओकर ददा ल नी मिले, न ओकर दई ल नी मिले, त का मतलब तो पुत्र पैदा करे हते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।